नमस्कार, आप लोग देख रहे हैं जेके मीडिया। जम्मू कश्मीर लैंग्वेज बिल 2020, जिसके मुताबिक जम्मू कश्मीर के अंदर हिंदी, इंग्लिश, डोगरी, उर्दू और उसके अलावा जिस लैंग्वेज को यहाँ पर ऑफिशियल किया गया है, वो मैं आपको नाम बता रहा हूँ। इन लैंग्वेजेस को अब यहाँ पर ऑफिशियल लैंग्वेज बना दिया गया है, जिसके अंदर सबसे अच्छी बात यह है कि डोगरी भाषा को जो ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा मिला है, वो एक बड़ी पुरानी जद्दोजहद थी, जिसके ऊपर लगातार हम लोग भी काम कर रहे थे और सभी लोग काम कर रहे थे। लगातार वीडियो के माध्यम से डोगरी लैंग्वेज को प्रमोट करना, ये सारा काम हमारा लगा रहता था। अब आखिरकार हिंदी, इंग्लिश, डोगरी, उर्दू, इन सभी को ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा मिल चुका है, जिसके लिए सभी को बहुत बहुत मुबारकबाद है। लेकिन पाकिस्तान को तकलीफ़ होना भी जायज़ थी। पाकिस्तान के फाइनेंस मिनिस्ट्री द्वारा एक ट्वीट किया गया है, जिसके अंदर उन्होंने ये कहा है कि पाकिस्तान कंडेम करता है इस लैंग्वेज बिल को, जो पहली बात नहीं है। और पाकिस्तान का कहना है कि कश्मीरियों के ऊपर हिंदी लैंग्वेज थोपी जा रही है। उसे ये नहीं पता कि कश्मीरी लैंग्वेज भी ऑफिशियल लैंग्वेज है, और उसे ये भी नहीं पता कि जम्मू कश्मीर के अंदर सिर्फ कश्मीरी ही नहीं, डोगरे भी होते हैं, यहाँ पर डोगरे भी रहते हैं। चलिए खैर, वो तो हैं ही बेवकूफ़, उनको तो कुछ सेंस हो तो वो सेंस की बातें करें। हमारे साथ आज बात करने के लिए मौजूद हैं जम्मू डायरी के चेयरमैन सुगम बराल जी, जो अपनी तरफ से धन्यवाद कर रहे हैं प्राइम मिनिस्टर मोदी का, जिन्होंने इस लैंग्वेज बिल को लाकर डोगरी को जो है ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा दिया है। सुगम जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ। ते सुगम जी, पैह्ले ते अस पाकिस्तान थमां गल्ल शुरू करने आं कि पाकिस्तान गी बड़ी ढिड्ड पीड़ होई ऐ इस लैंग्वेज बिल आन करी, और आखा दा ऐ जी कश्मीरियें उप्पर हिंदी लैंग्वेज थोपी गेदी ऐ। दिक्खिए आशीष जी, जित्थै तगर डोगरें दी गल्ल कीती जा ना, ते डोगरे सिर्फ जम्मू तगर सीमत निं हैन। हिमाचल, पंजाब ते जेह्ड़ा साढ़ा पीओजेके ऐ, उत्थै बी साढ़े लोक जेह्ड़े बसदे न, जेह्ड़े डोगरे, रियल सैंस डोगरा जेह्ड़े पीओजेके बिच बी हैन। ते एह् ते बड़ी बेवकूफें आह्ली गल्ल ऐ आखना कि कश्मीरियों पर हिंदी भाशा जां जेह्ड़े जिस तरह के तंग पाकिस्तान कसदा ऐ, क्योंकि अगर फैक्चुअल पोजीशन दिक्खी जा ते जेह्ड़ा पीओजेके, पाक ऑक्यूपाइड जम्मू कश्मीर जिसी अस आखने आं, ते ओह् रियल सैंस बिच उत्थै डोगराज न, they are not Kashmiris, they are Dogras. और दूई गल्ल एह् कि भिंबर, कोटली जां मीरपुर जेह्ड़ा एरिया ऐ, ओह् सारे डोगराज गै न उत्थै। ते इसी तुस आखी निं सकदे कि किश जबरदस्ती थोपेआ जा दा, बट कि उद्धर दे लोकें दी बी डिमांड ऐ। ओह् लोक बी चांह्दे न कि अस, और ओह् आखदे न, आपे आखदे न कि अस डोगरे आं। ते एह् ते बड़ी शर्मसार गल्ल ऐ। और दूई गल्ल एह् ऐ कि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी हुंदा बड़ा बड़ा आभार ते बड़ा बड़ा धन्यवाद, जि'नें डोगरें दी अनसुनी जेह्ड़ी चीज ही, बड़े 70 सालें दी अनसुनी चीज ही, अठमीं सूची च ते एट्थ शेड्यूल बिच ते डोगरी भाशा आई गेदी ही, लेकिन ऑफिशियल लैंग्वेज बनना जम्मू कश्मीर बिच डोगरी दा इक बड़ी बड्डी गल्ल ही। और ओह्दे लेई लड़ाई इ'यां, और लड़ा दे बी ऐ हे अस लोक बी, लग्गे दे हे, होर बी बड़े काफी लोक जम्मू दे डोगराज गी लेइयै कम्म करा दे न। ते ओह्दे ताईं उं'दा बड़ा बड़ा धन्यवाद। और प्रकाश जावड़ेकर जेह्ड़े Information and Broadcasting Minister Union च, ते उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद कि उ'नें डोगरें दी गल्ल जेह्ड़ी ऐ सुनी ते उ'नेंगी लग्गेआ नेईं, एह् जेह्ड़ी जायज़ चीज़ ऐ। और जेह्ड़ी पंज भाशां उ'नें कीतियां न, एह् बहुत अच्छा इंसाफ होएआ कि इंग्लिश जेह्ड़ी साढ़ी भाशा ऐ, ओह् अंतर्राश्ट्री भाशा ऐ, ठीक ऐ। हिंदी भारत देश दी भाशा ऐ, ते जम्मू कश्मीर दी जित्थै गल्ल कीती जा ते जम्मू कश्मीर बिच, जम्मू च डोगरी, कश्मीर च कश्मीरी, ते इस तरीके दा प्रॉपर बराबर जिसी आखी सकने आं, पैह्ली बारी बराबर इक ऐसा इंसाफ जम्मू कश्मीर दे कन्नै होआ कि हर इक बराबर चीज़ जेह्ड़ी ऐ, ओह् सारें गी थ्होई ऐ। सुगम जी, दिक्खो, जि'यां गलांदे न सारे, डोगरी साढ़ी मां ते हिंदी साढ़ी दादी। हां। बड़ा मशहूर ऐ एह् चीज़। बड़ी जद्दोजहद कीती बड़े सारे लोकें ने। पैह्ले जदूं अठमें शेड्यूल च बी लेआना ही, जी, जी। ते अज्ज बी बड़ी जद्दोजहद, किन्नी जद्दोजहद थुआढ़े जम्मू डायरी दे प्लेटफार्म तो बी कीती गेदी कि चैनल सानूं डोगरी दा निं मिलदा ऐ। जी। बड़ी बारी फुल फ्लैज्ड इक चैनल चाहिदा ऐ, ओह्दे उप्पर बी बड़ी बार अस संघर्ष करा दे आं। चलिए, इक एह् छोटा जेहा इक स्टैप चुक्केआ ऐ, हो सकदा ऐ आने आह्ले दिनां च एह् चीज़ां बी जरूर अग्गें रक्खियां जान। बिल्कुल आशीष जी, जेह्ड़ी तुसें गल्ल कीती ऐ, बड़ी जायज़ गल्ल ऐ कि जद्दोजहद जदूं अठमें शेड्यूल च आनी ही, अदूं अस छोटे छोटे होंदे हे ते अदूं अस सुनदे हे कि डोगरी ताईं साढ़े जेह्ड़े बड्डे, जि'यां पद्मा सचदेव होर न मानयोग, जां होर बी जेह्ड़े लोक जेह्ड़े एह्दे च जुड़े दे हे, ते उ'नें अठमें शेड्यूल च इसी लेआया, ते ओह् बड़ी लड़ाई ही। ओह्दे बाद, अठमें शेड्यूल दे आने दे बाद फिर पॉइंट I जंदा हा कि हून इसी कि'यां पढ़ेआ जा, कि'यां बोल्लेआ जा। ते ओह्दे बाद पढ़ेआ बोलने दा, लोक बोलना ते सिक्खी गे, लेकिन लिखेआ जंदा जेह्ड़ा डोगरी गी, ओह् लिखेआ जंदा देवनागरी बिच। लेकिन डोगरी दी जेह्ड़ी स्हेई जेह्ड़ी स्क्रिप्ट ऐ, ओह् ऐ टाकरी। टाकरी। ते हून एह्दे बाद इक स्टैप ते होई गेआ, बड़ी अच्छी गल्ल होई, लेकिन हून जिम्मेवारी होर बधी गेई ऐ। जिम्मेवारी होर बधी गेई इस करी कि असें हून इसी लिखना बी सिक्खना ऐ और इसी पढ़ना बी सिक्खना ऐ। ते एह् बड़ी बड्डी, एह् रिस्पांसिबिलिटी हून अस लोक, साढ़े लोकें उप्पर ऐ, जेह्ड़े अस लोक जेह्ड़े डोगरी गी लेइयै कम्म करा दे आं, और साढ़ी जिम्मेवारी बनदी ऐ कि असें हून जन जन तकरा, हर बच्चे बच्चे गी, हर घर घर जेह्ड़ी ऐ डोगरी कि'यां पढ़नी ऐ, कि'यां लिखनी ऐ, कि'यां सिक्खनी, जानदे न ते सारें गी पता ऐ कि कि'यां बोलनी ऐ। लेकिन हून जिम्मेवारी एह् चीज़ ऐ कि लिखनी कि'यां ऐ और इसी पढ़ना कि'यां ऐ। ते एह् चीज़, और दूआ सवाल तुं'दा हा कि डोगरी चैनल दी गल्ल कीती जा ते इ'यां गै डोगरी दा असें इक पिछले दिनें जम्मू डायरी ने गै इक रेडियो दा इनिशिएटिव लेआ हा, जिसी लोकें बड़ा पसंद कीता हा। ते जरूरत ते ऐ, और इस स्टैप दे कन्नै साढ़ी उम्मीद होर बढ़ी गेई ऐ कि अगर ऑफिशियल लैंग्वेज डोगरी होई सकदी, केह् पता डोगरी चैनल बी, ओह्दी दी लड़ाई ते बड़ी परानी चला दी ऐ। दादा करियै इक एसोसिएशन बी ऐ आर्टिस्टें दी, दूरदर्शन अप्रूव्ड, ओह् बी लोक बड़े ओह्दे ताईं एक्टिवली उसी कैरी फारवर्ड करा दे न। ते साढ़ी बी जिन्नी कोशश होंदी ऐ, ओह्दे च अस अपना पार्ट प्ले करने दी कोशश करने आं। बिल्कुल सुगम जी, गल्ल थुआढ़ी बिल्कुल जायज़ ऐ कि हून कम्म होर करना पौना ऐ। अच्छा, हून बड्डी गल्ल एह् ऐ कि लोक अपने घरां च डोगरी निं बोलदे। हून डोगरी ऑफिशियल लैंग्वेज बी ऐ, स्कूलां च बी केईं जगह पढ़ाई जंदी ऐ, लेकिन उस स्हाब नाल पूरा इंटरस्ट निं दित्ता जंदा। तुस माननीय एलजी मनोज सिन्हा होरें गी केह् आखगे, जेह्ड़ा एजुकेशन स्तर ऐ, ओह्दे च डोगरी किन्नी फोर्सफुली इम्प्लीमेंट कीती जा, तां जे बच्चें गी डोगरी दा सब्जैक्ट पास करना बी जरूरी ऐ। अगर ओह् पास करदे न, तां गै अगली क्लास उप्पर उ'नां नूं चढ़ागे, ताकि बच्चें गी डोगरी ग्रास रूट तो जेह्ड़ी ऐ पढ़ाई जाए। दिक्खो, कोई बी भाशा जेह्ड़ी ऐ ना, अगर अस इंग्लिश, निक्के बच्चे अजकल दे जेह्ड़े फर्स्ट, सैकंड, थर्ड, उ'नें इंग्लिश भाशा अगर पढ़ाने आं ते ओह् इंग्लिश बड़े मास्टर बनी जंदे, ठीक ऐ। कोई बी भाशा जेल्लै अस बच्चें गी इनरूट करने आं, ओह्दे कन्नै ओह् बच्चा उ'ऐ भाशा जेह्ड़ी बचपन च उ'नें सिक्खनी ना, ओह् पूरी उमर उसी सिखदी। अस जदूं पढ़दे हे ते अदूं बी डोगरी, उ'नें दिनें इक कताब होंदी ही मरुएं दे मिंजरां, अठमीं क्लास दी कताब ही, ते अस बी उसी पढ़दे हे, ते ओह्दे चा बड़ी बड़ी सिखदे हे। लेकिन हून दे टाइम पर माननीय लेफ्टिनेंट गवर्नर साहब कन्नै साढ़ी इ'यै अपील ऐ कि इसी एजुकेशन सिस्टम च इसी कंपलसरी तौर उप्पर कीता जा। कंपलसरी तौर उप्पर इस करी कीता जा कि उसी इक सब्जैक्ट इसी कंपलसरी कीता जा। अगर थुआढ़े पंज सब्जैक्ट न ते ओह्दे च इक सब्जैक्ट डोगरी होऐ और उसी पास करना कंपलसरी रक्खेआ जा। होंदा केह् ऐ कि ना, ऑप्शनल सब्जैक्ट पांदे न। हां। ओह्दे नाल केह् होंदा कि बच्चा चुने ना चुने, उं'दी मर्जी। एह् कंपलसरी करना। कंपलसरी, ऑप्शनल नहीं रक्खना इसी। अगर पंज सब्जैक्ट न ते इक कंपलसरी सब्जैक्ट होना चाहिदा थुआढ़ा, कि अगर, जि'यां एजुकेशन सिस्टम च अलग-अलग होंदा कि तिन्न सब्जैक्ट होंदे, ओह्दे कन्नै दो ऑप्शनल होंदे, ठीक ऐ। ते हून नमीं एजुकेशन पालिसी आई गेई, ओह्दे ताईं, ओह्दे च बी जेह्ड़ा उ'नें मदर टंग गी बड़ा ज़्यादा इंपार्टेंस दित्ती ऐ, ओह् बी बड़ी अच्छी गल्ल होई, जेह्दे कन्नै डोगरी ताईं साढ़ी जेह्ड़ी जद्दोजहद ही, उसी थोह्ड़ी जेही असानी होई गेई, ताकि अस अच्छे तरीके कन्नै उसी होर अग्गें लेइयै बोली सकचै। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल आखी सर। सर, हून सब तो इंपार्टेंट चीज़ जेह्ड़ी में बड़ी बार थुआढ़े कन्नै डिस्कस करना, यूनिटी। हून डोगरें च थोह्ड़ी बहुत यूनिटी बी होनी चाहिदी ऐ। सारे अपने अपने, मतलब, अपनी अपनी डफली, अपना अपना राग ना चलान। इक यूनाइट होइयै अगर अस लोक जंग लड़चै ते कोई बी सेंटर गौरमेंट साढ़ी जेह्ड़ी डिमांडां न, ओह्, मतलब, पेंडिंग निं रक्खग, उसी फटाफट इम्प्लीमेंट करग। दिक्खो, unity is always a strength। ते अगर कट्ठे होइयै अगर अस लोक कम्म करचै, एह्दे च बड़ी इक अफसोस दी गल्ल एह् ऐ कि अगर अस लोक कम्म करा दे आं ना, ते बाकी लोकें गी लगदा इ'नेंगी पता निं केह् बेनिफिट होआ दा। असेंगी कोई बेनिफिट निं ऐ, साढ़े ताईं म्हेशा कम्युनिटी प्रायोरिटी रौंह्दी ऐ। और जि'यां तुसें पता, साढ़े जिन्ने बी कम्म होंदे न, ओह्दे च म्हेशा सब तों ज़्यादा ऑन टॉप प्रायोरिटी कम्युनिटी होंदी ऐ कि अगर कोई बी चीज़ अस करा दे आं, उसी कम्युनिटी गी फ़ायदा होना चाहिदा। ते उस चीज़ गी लेइयै अगर सारे लोक यूनाइटेडली इक्को अम्ब्रेला दे अंदर आइयै कम्म करन, कोई ज़रूरी निं ऐ कि साढ़ी संस्था कन्नै जुड़न जां किसै बी संस्था कन्नै जुड़न, पर जिस कन्नै बी जुड़न, इक सारे इक्को जगह जुड़न और मोटिव इक होना चाहिदा। मोटिव इक, मुद्दा इक होना चाहिदा, डोगरी। डोगरी सिर्फ जम्मू डिस्ट्रिक्ट तगर सीमित निं ऐ। डोगरी जेह्ड़ी ऐ, पुंछ साबजियां दा लेइयै लखनपुर और बनी बसोहली दा लेइयै बनिहाल रामबन तगर जेह्ड़ा एह् जम्मू रीजन ऐ, एह् डुग्गर प्रदेश आखेआ जंदा। ते बाकी जेह्ड़ी एह्दियां बोल्लियां न, भाशा ते बोल्ली च अंतर होंदा। भाशा जेह्ड़ी ऐ, ओह्दी इक अपनी स्क्रिप्ट होंदी ऐ, ते जेह्ड़ी बोल्ली होंदी, ओह् डायलैक्ट होंदी, उस्सै भाशा दा इक पार्ट होंदा। जि'यां भद्रवाही, किश्तवाड़ी जां अलग-अलग गोजरी, तो एह्, these are the all dialects, but overall जेह्ड़ा इसी दिक्खेआ जंदा, ओह् डोगरी भाशा दी गै डायलैक्ट्स न। ते अगर अस लोक सारे जुड़ियै कम्म करचै, जि'यां अस लोक आखने आं ना कि जम्मू दी गै गल्ल करचै, ते अगर कुसै गी पुच्छचै, "हां जी, कुत्थै रौंह्दे ओ?" "अहें जी, में कठुए रौह्न्ना।" "अहें, कुत्थै रौंह्दे ओ?" "में रियासी रौह्न्ना, में उधमपुर रौह्न्ना।" कोई एह् निं आखदा कि में जम्मू दा रौह्ने आह्ला। ते ओह्दे बिच गै अस लोक बाइफरकेट आं। क्यों ना अस लोक जित्थै बी जाचै, उत्थै आखचै कि में जम्मू दा रौह्ने आह्ला। जम्मू बिच सारा एरिया ऐ ना। इ'यां गै साढ़े जेह्ड़े कश्मीर च ऐ, ते कश्मीर आह्ले कोला असें चीज़ां अगर बुरियां बी हैन, अच्छियां बी हैन, असें लोकें सिक्खना उं'दे कोला कि कश्मीर बिच अगर तुस कुसै बी पुच्छगो ना, ही ऑलवेज सेज कि ओह् कश्मीर दा ऐ। कश्मीरी ऐ। कोई शोपियां दा निं ऐ, कोई अनंतनाग दा निं ऐ, कोई बारामूला दा निं ऐ। ओह्दे मूंह पर इक्को शब्द होंदा, "मैं कश्मीरी।" कश्मीरी हूँ। ते साढ़े डोगराज गी लगदा, आखदा, "में रियासी दा, में उधमपुर दा, में रामनगर दा।" ओह् क्यों निं आखदा, "में जम्मू दा डोगरा"? बहुत अच्छी गल्ल, बहुत ही अच्छी गल्ल। अच्छा सर, इक चीज़ होर, हून गल्लां चों गल्लां निकली करदियां न ते साढ़े इत्थै दे आर्टिस्ट सर, साढ़े आर्टिस्ट, चाहे ओह् टीवी आर्टिस्ट न, चाहे ओह् सिंगर न, डोगरी च बड़ा अच्छा कम्म करा दे न। पिच्छे इक मुड़े ने, रियासी दे मुड़े ने गाना बी कड्ढेआ। ओह् में गाना दिक्खा दा, इ'यां लग्गा दा जि'यां ओह् मुड़े ने, गुरदेव सिंह नाम, गुरजीत। गुरजीत सिंह, उस मुड़े ने गाना जि'यां जम्मू च निं शूट होए दा, ओह् चंडीगढ़ शूट होए दा। इन्ना अच्छे प्रोडक्शन ऐ और मुबारकबाद ऐ उस मुड़े गी। बड्डी गल्ल एह् ऐ कि साढ़े जेल्लै इत्थै प्रोग्राम्स होंदे न, फैस्टिवल होंदे न, बाह्रों आर्टिस्ट बलांदे न। परमीश वर्मा गी बला दे, कदें किसे आर्टिस्ट गी बला, चंगी गल्ल ऐ, ओह् बी अच्छे आर्टिस्ट हैन। लेकिन साढ़े जेह्ड़े आर्टिस्ट हैन, ओह् बेचारे इन्ने मायूस होंदे न, फिर ओह् बाह्र कम्म करदे न जाके। उं'दे लेई जम्मू च ना टूरिज्म विभाग कोल टाइम ऐ, ना उं'दे लेई जम्मू च अकैडमी कोल टाइम ऐ। ते केह् लगदा निं तुसें गी कि जेह्ड़े साढ़े आर्टिस्ट ऐ, उ'नेंगी इत्थै कम्म प्रॉपर मिलना चाहिदा, तां जे ओह् लोक बाह्र कम्म ना तुप्पन, जम्मू गै उ'नां नूं कम्म मिले? हां, आशीष जी, सवाल बड़ा स्हेई हा। इसी अस अगर आर्टिस्टिक लैंग्वेज च दिक्खेआ जा ते इसी आखदे कमर्शलाइजेशन ऑफ इंडस्ट्री। जम्मू रीजन बिच इंडस्ट्री गी कमर्शलाइज इक ते होई निं जां केह् रीजन रेह्, ओह्दे उप्पर अस आखी निं सकदे, बट साढ़ी कोशश एह् ऐ कि कमर्शलाइज, और आर्टिस्ट हमेशा तां कम्म करदा ऐ जेकर उसी कुछ उत्थै बेनिफिट होऐ, फाइनेंशियल बेनिफिट होऐ, इनकम सोर्स आर्टिस्ट दा जनरेट होग ते he will definitely work in that। But ओह्दे च अथॉरिटीज दा एह् होंदा कि जेल्लै ओह् बाह्र दे लोकें गी कम्म देई ओड़दियां ते जेल्लै बाह्र दे लोक इत्थै आइयै कम्म करदे ते आर्टिस्ट जेह्ड़ा साढ़े आह्ला ऐ, जम्मू दा आर्टिस्ट ऐ, ओह्दा इक मनोबल टुटदा ते ओह् केह् करदा कि अपना आर्टिस्टिक स्किल गी छोड़ियै होर कोई कम्म करना शुरू होई जंदा। ओह्दे कन्नै केह् होंदा कि जेह्ड़ा कल्चरल चीज, जेह्ड़े जम्मू दे रीजनल आर्टिस्ट न जेह्ड़े, ओह्, उं'दी तादाद घटदी जंदी और ओह् प्रिजर्वेशन और हेरिटेज कल्चर दी ओह् रुकी जंदी। तो it's a very long, पूरी इक चेन ऐ। ते अगर अस जम्मू दे लोकें गी ओह् कम्म देना शुरू करी ओड़चै ते ओह्दे कन्नै इक ते आर्टिस्ट दा इनकम सोर्स जनरेट होई गेआ, और जेल्लै आर्टिस्ट दा इनकम सोर्स जनरेट होई गेआ, उ'न्नै अपनी आर्टिस्टिक स्किल गी होर डेवलप करना, होर डेवलपमेंट करने कन्नै जेह्ड़ा साढ़ा कल्चर जां हेरिटेज ऐ, ओह्दी प्रिजर्वेशन हून ऑटोमेटिकली शुरू होई जानी। तुस एह् अथॉरिटीज अगर छोटा जेहा स्टैप अगर इस तरीके कन्नै लैन ते ओह्दे कन्नै इक ते आर्टिस्ट बी साढ़ा इनकम सोर्स जनरेट होई जंदा, हेरिटेज कल्चर बी प्रिजर्व होई जंदी। लेकिन एह् चीज़ नेईं करदे न, बड़ी अफसोस दी गल्ल ऐ। और बाह्र दे, और असें लोकें अगर दिक्खेआ जा, अगर नेईं अथॉरिटीज करदियां ते why not we Dogras will boycott? अगर ओह् बुलांदे न ते अस लोक नेईं जाचै? साढ़ी बी जिम्मेवारी बनदी ना, जिम्मेवारी ते सारें दी ऐ ना। ते असें, अगर ओह् बाह्र दे आर्टिस्टें गी बुलांदे न, ठीक ऐ, बुलाई लेआ उ'नें, ते साढ़े डोगरे दी, हून जि'यां पिच्छे बारी जम्मू फैस्टिवल होआ हा ते जम्मू ने बाईकॉट कीता हा, बड़ा अच्छा स्टैप हा। जम्मू ने जेल्लै बाईकॉट कीता ते they will got to know कि एह् चीज़ करने कन्नै असेंगी जम्मू दी सपोर्ट नेईं मिली। ते इ'यै चीज़ां न। और अथॉरिटीज जेल्लै आर्टिस्टें गी इनकम सोर्स दे बारे च सोचेगी ते ऑटोमेटिकली आर्टिस्ट फ्रेटर्निटी बी अपने आप गी डेवलप करेगी और डोगरी उप्पर कम्म करना बी शुरू करेगी। और साढ़ी कोशश इ'यै रौंह्दी ऐ जम्मू डायरी दी तरफ दा कि जिन्ने बी आर्टिस्ट लोक कम्म करदे न, उ'नेंगी सपोर्ट कीती जा, सप्लीमेंट कीती जा। और दूई चीज़ ऐ कि इक चीज़ होर में आर्टिस्टें ताईं आखना चाह्न्नां कि अगर ओह् वाकई डोगरी च कम्म करना चांह्दे न ते थोह्ड़ा जेहा प्रोफेशनल तरीके दा कम्म करन और इक अच्छे तरीके दा कम्म करन, जेह्दे कन्नै अगर ओह् डोगरी च कम्म करा दे न ते उं'दे उप्पर पूरे जम्मू प्रोविंस दा, पूरे डोगरे दा भार ऐ। ते उं'दे उप्पर, उं'दे मूंढे उप्पर पूरी डोगरी दी जेह्ड़ी जिम्मेवारी उं'दे उप्पर ऐ। ते अगर ओह् रिफ्लैक्ट कोई चीज़ थोह्ड़ी बी गलत करदे न, ओह्दे कन्नै पूरे डोगरें दा नांऽ खराब होंदा। ते प्रोफेशनलिज्म लेआने कन्नै इक चीज़ ऐ कि साढ़ी इक अच्छी इमेज जेह्ड़ी ऐ इंटरनेशनल लेवल उप्पर जेह्ड़ी जाएगी, और उ'नेंगी लग्गेगा, "नेईं यार, डोगराज बी क्लास ऐ, डोगराज बी जेह्ड़े अच्छे लोक कम्म सुगम जी, इक आखरी सवाल ऐ। सुगम जी, हून सब तो बड्डा जेह्ड़ा चिंता दा विशे ऐ, ओह् ऐ साढ़े इत्थै दे जेह्ड़ा डोगरा हैरीटेज ऐ, साढ़ी मुबारक मंडी ऐ, साढ़े अलग-अलग किले न, साढ़े क्रिमची दी धरोहर ऐ, साढ़े बड़े सारे ऐसे मंदर न जेह्ड़े जर्जर हालत च न, ते ओह् मंदरां दा इतिहास डोगरा डायनेस्टी कन्नै जुड़े दा ऐ। बिल्कुल। और ओह् अगर मंदर जां फिर ओह् किले जां फिर साढ़ी मुबारक मंडी अगर इसी तरह जर्जर हालत च रहेगी, ते किस चाल्ली साढ़ा डोगरा कल्चर ऐ होर प्रमोट होग? ते केह् मनोज सिन्हा होर हून आए दे न, केह् एक्सपैक्टेशंस न कि जे ओह् थोह्ड़ा बहुत मुबारक मंडी लेई बी टाइम कड्ढङन? जी, लेफ्टिनेंट गवर्नर साहब दा जि'यां असें सुने दा उं'दे बारे च, he is a very great man, और बड़ा अच्छे तरीके कन्नै सोची समझियै फैसले लैंदे न, और उ'नेंगी चीज़ां सामनै लब्भी जंदियां न। जे असेंगी फीडबैक उं'दा एह् मिलेआ, ते साढ़ी इ'यै कोशश उं'दे अग्गें अपील बी ऐ कि जेह्ड़ी एह् चीज़ां पिछले चिरें दियां नेईं होई पाइयां, जेह्ड़ी सरकारें, और एह् गलती सरकारें दी ऐ जां कोह्दी ऐ, ओह्दे बारे च अस गल्ल नेईं करगे, बल्कि सोचने आह्ली गल्ल एह् ऐ कि जम्मू कश्मीर बिच, जम्मू दी गै हैरीटेज क्यों डिटोरेट होई? कश्मीर दी हैरीटेज जिन्नियां बी हियां, ओह् बचाइयां गेइयां, ओह् सेव रेहियां। सिर्फ जम्मू दी गै कुछ ऐसियां हैरीटेज साइट्स हियां जि'नेंगी प्राथमिकता नेईं दित्ती गेई, जि'नेंगी उस लेवल उप्पर नेईं प्रिजर्व कीता गेआ। ओह् डायरैक्टली और इनडायरैक्टली डोगराज गी खत्म करने दी जेह्ड़ी साजिश जेह्ड़ी होंदी रेही। और हमेशा एह् होंदा कि कुसै बी कम्युनिटी गी जां कुसै बी इक कम्युनिटी गी अगर खत्म करना होऐ ते सब तों पैह्लें ओह्दा हैरीटेज ते कल्चर खत्म करो। तो this is the basic thing। ओह् लोक करदे आए ते हून असेंगी लगदा ऐ कि एह् चीज़ अग्गें हून प्रिजर्व होना शुरू होई जाग। और साढ़ी इ'यै अपील ऐ लेफ्टिनेंट गवर्नर साहब कन्नै कि इस पास्सै बी, कल्चर, हैरीटेज और आर्ट दे पास्सै बी थोह्ड़ा जेहा ध्यान दित्ता जाए, क्योंकि हैरीटेज कल्चर कम्युनिटी ताईं बड़ी जरूरी ऐ, बिकॉज ओह् उं'दी आइडेंटिटी ऐ ते उसी बचाना जेह्ड़ा कि बड़ा जरूरी ऐ। और अगर एह् हैरीटेज साढ़ियां जेह्ड़ियां मुकदियां गेइयां ते डोगरें दी पछान मुक्की जानी ऐ। ते इ'यां गै इक एग्जांपल में तुसेंगी दस्सना, सारे लोकें गी पता ऐ कि रियासी च जोरावर सिंह फोर्ट ऐ, है ना? लेकिन कुसै गी एह् निं पता ऐ कि रियासी च जोरावर पैलेस बी ऐ, और ओह् रियासी च गै, विजयपुर च ऐ। ओह् जोरावर पैलेस ऐ, ओह् डिटोरेट होआ दा, और ना कि उद्धर दी कोई संस्था उत्थै आइयै उसी प्रिजर्व करने दी गल्ल करदी ऐ, ना कि कोई सरकार ने उसी अग्गें दिक्खेआ कि इन्नी, और तुस यकीन मनगो, ओह् इन्नी ब्यूटीफुल प्लेस ऐ, ओह् इन्नी ब्यूटीफुल लोकेशन ऐ, और ओह् पैलेस जेह्ड़ा ऐ, ओह् डिटोरेटेड ऐ, पूरा पूरा खत्म होआ दा। अगर ओह् चीज़ खत्म होई गेई ते कि'यां पता लग्गेगा कि जोरावर फोर्ट दे कन्नै, क्योंकि फोर्ट मीन्स उत्थै उं'दी सेना रौंह्दी ही, पैलेस मीन जित्थै ओह् राजा जेह्ड़े उत्थै आपे रौंह्दे हे। ते जेल्लै तुसें फोर्ट प्रिजर्व कीते दा ते पैलेस क्यों निं प्रिजर्व होएआ? ते एह् बड़ियां चीज़ां न, हर इक जगह च छोटी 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 कमियां जेह्ड़ियां हमेशा छोड़ियां गेइयां, ओह्दे पिच्छें केह् कारण हा, केह् रीज़न हा? असेंगी ते इ'यै लगदा ऐ कि डोगराज गी खत्म करने दी साजिश ही, ताकि हैरीटेज कल्चर गी नेईं प्रिजर्व कीता जा इं'दी, ते ओह्दी बजह कन्नै। बिल्कुल, बहुत बहुत शुक्रिया सुगम जी, और अपना तुसें कीमती समां दित्ता। धन्यवाद, धन्यवाद जी। सुगम बराल होर जेह्ड़े चेयरमैन न जम्मू डेयरी दे, उं'दे नाल गल्लबात करा दे हे। ते मेन अज्ज गल्लबात करन दा कारण हा ऑफिशियल लैंग्वेज, जेह्ड़ा साढ़ा ऑफिशियल लैंग्वेज दा जेह्ड़ा जम्मू कश्मीर लैंग्वेज बिल लेआंदा गेआ 2020, ओह्दे च हिंदी, कश्मीरी, डोगरी, अंग्रेजी ते उर्दू, एह् पंज लैंग्वेजेस जेह्ड़ियां न ऑफिशियल दस्सी गेदियां न। ते पाकिस्तानी जोकर्स इन्ने बेवकूफ़ न, उ'नेंगी इन्ना निं पता कि बेवकूफो, जम्मू कश्मीर च कश्मीरियें दे कन्नै कन्नै डोगरे बी रौंह्दे न। ते दूई चीज़, उन बेवकूफां नूं एह् बी निं पता कि ओह् आखा दे न कि कश्मीरियें उप्पर हिंदी लैंग्वेज जेह्ड़ी ऐ थोपी जा दी ऐ। जां ते उ'नेंगी पढ़ना निं आंदा ते जां फिर ओह् पढ़ के बेवकूफ बने दे न। पंज लैंग्वेजेस हैन, उं'दे च कश्मीरी बी ऐ। सो बेवकूफ पाकिस्तानियो, थोह्ड़ा बहुत अपना दमाग लाया करो। इस तरह दी बेवकूफां आह्ली गल्लां वैसे तुस करदे रौंह्दे ओ, लेकिन नेईं करेआ करो, चंगा निं लगदा। दे संसार सुना दा होंदा ऐ। फिलहाल मेरे सारे डोगरें गी मती मती मबारखां कि जे साढ़ी डोगरी लैंग्वेज हून ऑफिशियल लैंग्वेज बनी ऐ। ते कश्मीरी लैंग्वेज लेई बी मुबारखां, हिंदी लेई, अंग्रेजी लेई ते उर्दू लेई। दिखदे र'वो तुस जेके मीडिया। आशीष कोहली, कैमरामैन अशोक चलोत्रा हुंदे कन्नै जेके मीडिया लेई। जय हिंद, जय डुग्गर।